पिछाणे कोनी जी, कौन सा गाम तै आए हो अर के काम आए हो? क्यूकर पछाणोगे जी, पहली बार आया सूं। बड्डे सरे तै आया था जी, अर आपका छोरा न्यू सुणी सरकारी नौकरी लाग रहा है। हाँ जी, लाग रहा है। तो अपनी छोरी का रिश्ता लेके आया था। छोरा तो सरकारी लाग रहा है, फिर रिश्ता कोन ल्यां? रिश्ता कोन्या लेवां? क्यों जी, के बात है? कोई बड्डी मांग सै आपकी? हाँ, मांग सै न, दो छोरी हैगी, एक छोरा सरकारी लाग रहा है अर एक पढ़ै है। फिर ब्याहूंगा दोनों ने इकट्ठे। चलो, वा तो पाछे की बात सै, एक बार छोरे ने बुला दो। हाँ, बुला देंगे, घणे आ लिए देखणिये, आप के घुंघरू तोड़ ल्योगे उसके। पवन रे। हाँ बाबू। आइए बेटा। ले, एक बुलाया था, दोनों आ गए। अच्छा, ठीक सै जी, बालक तो सुथरे सैं। क्या नौकरी करे बेटा? पुलिस में हूँ जी। चलो बढ़िया है, ठाठ की नौकरी सै या तै। आज से ड्यूटी है। नजदीक कै सै, अप डाउन करता होगा फिर तै? हाँ, डेली करना हो है। चलो, कर लो बेटा काम। मैं ठंड ठंड रहूंगे। रुक जा, बताओ फिर, मेरे लिए बात पर क्या अमल करया? छोरी तो मेरे भी दो है जी, पर इब्बे तो एक के ब्याह की सलाह सै। क्यों, घणे रुपये आप पे, डबल खर्चा करोगे? ना जी, छोटी वाली छोरी इब्बे पढ़ै सै, तो मैं न्यू सोचूं था एक बार उसकी पढ़ाई पूरी हो जाए भाई, पाछे ब्याह दूं। थारी म्हारी राम राम, यो रिश्ता कोनी होवे। एक बात तो सै जी, कति आकड़ दिमाग के सो। इसमें आकड़ दिमाग के करेगा? आप ती बताई है ना, मेरे दो छोरे हैं, दोनों ने कट्ठे ब्याहूंगा। तड़के बड़ला ब्याह जा, छोटला रह जा, लोभ सब ने है। चलो, आपकी बात ऊपर ने कर द्यूं, मेरी दोनों छोरियां का रिश्ता थारे छोरयां गैल कर द्यूं। पर एक बात तो आपने ही माननी पड़ेगी मेरी। बोलो। बोलना यो सै, अक बड्डी छोरी ने तो इब्बे ब्याह द्यूं सूं, अर रही छोटी की बात, उसने साल भर के बाद गेड़ा में दे दूंगा। ना जी, मैं कोन मानूं आपकी या बात। एक काम कर ल्यो, दोनों का ब्याह कट्ठा कर द्यो, हम साल भर पाछे ले आवांगे। फेर सुई उड़े अटक गई आपकी। मर्द की जुबान होया करे, अर आपने जुबान दे के जाऊं हूँ, मान जाओ इब तै। देख लियो, कदे फिर जाओ। कोना फिरूं, लोह की लकीर सै। ठीक सै तो, मेरी ओड़ तै रिश्ता पक्का। ठीक सै तो जी, मैं चालूं। रुक जाओ। रे पवन। हाँ बाबू। ठंडा लिया भाई, और भुजिया भी ले आइए थोड़ी। अच्छा, ले आऊँ। क्यों परेशान हो? पी लियो, गर्मी हो रही है। न्यू भी समधी बन गए वे। देख ले तेरे खोरी के काम है, एकली एकली दूध पीण ला रही है, न्यू नी एक गिलास भाई ने भी दे दूं। फिर तेरे टूट गए, गरम करके पी ले। अरे तन्ने गरम करया, जब ए कर देंदी एक गिलास है। ए बावली। मर रही थी। ना करूं। क्यों लड़न लाग रहे सो? तेरा भाई सै। देखिए बापू, इब दूध गरम करके पिया, सुबह तो रोटी भी ना खा रखी। क्यां तै भाई, पी लेण दे। तेरे तै किसे नाटी है? वा री गैस अर वो रहा दूध, कर गरम अर पी ले। बाबू, जब या रसोई में बड़ रही थी, सारा कुणबा ने रसोई में जाना जरूरी है के? या कोनी कर सकती? के है? चुप रह। जब देखो टैने टटे। देख ले बाबू, फिर तुम लोगों का लड़ा है छोरियां के लिए। शांति रहण दिया करो घर ना कदे। कित गए थे बाबू? ए, कुछ ना, भंडारी कहन जा रहा था एक बार, काम था किमे। के कहण खातर? ये ब्याह उघड़वा के आया हूँ दिव्या का, अर रिश्ता पक्का कर दिया दोनों भाणां का। दिव्या सै कड़े, दिखती कोन्या। दिव्या तो बाबू मणियारी के जा रही है। कौन सा गाम रिश्ता पक्का करके आया बाबू, बता तो दे। ओ पटवारी, डट जा, तन्ने सारी बताऊंगा जब यो ब्याह होगा। है, इतना बड्डा हो गया। अच्छा बाबू, मेरी बाण कोनी, बुझूं भी कोनी के, सारी तसल्ली करूंगा, किसे के माणस अर के काम करण रहे हैं। अच्छा रे, सुई गाम के हनुमान के छोरे सैं, कर लिए तसल्ली। एक तो लाग रहा पुलिस में अर दूसरा पढ़ै सै। बस तो, ये मैं सारी जांच पड़ताल कर लूंगा। तू रिश्ता पक्का कर आया होगा, जै किमे कमी पागी ना, नाटे जाऊंगा। खानदानी घर अपना बाबू। ठीक सै, कर ली अपने मन की। चाय बना ल्यूं बाबू? ना बेटा, चाह तो रहण दे, चाह तो भंडारी हर के पी आया था मैं। फिर नींबू पानी बना ल्यूं, घणी गर्मी हो रही है। बना ले। और दूध गरम कर दिए। कोन्या करूँ। ले। क्यों? नू उल्टी बोल लगी बाबू। फिर तेरा हाथ पा कोन्या, अपने आप कर लिया कर काम। बाबू, वो स्लैब ऊंचा है, कोनी हाथ जांदा। ये स्लैब तो भाई छोटा करवाण तै रह्या मैं। हाँ, नू हो सकै छोरियां के ब्याह पाछे, फिर तो काम तन्ने करणा पड़ेगा। मैं अपना चूल्हा नीचे धर लूंगा, बस। नू क्यों ना कहता, अक इब तो ब्याह करवा दिए मेरा भी। 24 घंटे नींदां में रह जा, क्यों जाग भी लिया करे। बोलो, के कहो थे? कहना तो यो है, 6 महीने हो गए, थारे घर के तै बात कर ले। तेरे बाप ने कही थी, अक पाछा कर देंगे गुंजन का रिश्ता। तो या बात मेरे ते प्यार ते भी कह सको हो। सारी हाण खाण नै होए रहो हो, किसे टाइम तो ढंग ते बोल लिया करो। अच्छा, प्यार ते बात करनी है के? तो दिव्या जी नू है, नीटू की बात कर लियो आपके पापा जी ते। अर 6 महीने हो लिए, लेट हो जा नै तो दिक्कत हो है। उन्हें जबान करी थी। और बोलो दिव्या जी। बस बस, इतनी इज्जत भी रास ना आ रही। मैं परसों जाऊंगी घर ने, जब बात करी आऊंगी। या बात मैं कोन बोलदा, बाबू ने कही है। अब तेरी बोड़िया ने कह दिए। तो एक बार थम भी खुद बात कर सको हो बाबू तै, कह देंदे बाबू ने एक बार। मैं बात करूँ, अच्छा लागूंगा? जिब तू ओड जोड़ खड़ी, पादी पोछ दी, जो बात तू करेगी, वो मैं कर सकूँ हूँ। समझ गई। कह आऊंगी। के कहोगी? ब्याह की कहे हैं, 6 महीने पूरे हो गए। और सुथरा मुहूर्त देख के ना, लपेटा दे देंगे। और के कलेक्टरनी लागेगी, इतनी पढ़ ली भतेरी, उन्हें आड़े गोबर ठाणा है या किमे काम करणा होए। सोच विचार ने बदल लो, घर में आए पीछे चाहे किमे कह लियो, इब्बे तक पहले ढिंडोरा पीट दो, अगली चाहे गोबर ठाण की मारी आओ ही ना। ठीक सै तो, इब के करण लगी, जा तू? किते ना जाऊं, सानी का टेम हो रहा है, डांगरां ने सानी बेच आऊंगी। पहले मेरी चाय बना दे। बनाऊंगी। नहीं, मेरी बात का बुरा मान गई? तो छो में बोलो, बुरा भी ना मानूं। दिव्या जी, चाय बना दो। बस बस, रहने दो। चल तो। राम राम ताऊ। राजवीर, राम राम बेटा, ठीक सै? मैं तो ठीक सूं, घरां ए जाऊं था, चोखा आड़े मिल गए, एक काम था आप तै। हाँ, बोलो ना बेटा, के काम सै? मैं नू कहूँ था, बेबे गुंजन का रिश्ता करवा दूँ? करवा दे भाई, बता कित करवाओगा? कलानौर का छोरा है, बढ़िया कंपनी में नौकरी लाग रहा है, 2 किल्ले आवे हैं, एक भाण सै, वा ब्याह राखी है, और जमा सुथरा घर सै, नू मान ले बेबे मौज मारेगी। अच्छा रे, यो काम तो बढ़िया हो जाएगा, जब बात बन जाए तो। बढ़िया हो जाएगा, जब तो अपने घरां ल्याया हूँ ना, उनने के रिश्ते की कमी सै। चलो, बहुत बढ़िया बात है, तने बात बताई, बाकी तेरे धोरै फोन कर दूंगा मैं। ठीक सै, अगले के रिश्ते आले चक्कर काटे हैं, क्यों? छोरा 50,000 रुपये कमावे महीने के। भाई, छोरा पैसे तो बढ़िया कमावे है। अच्छा, परिवार में और कौन कौन सै? परिवार में कोई कोनी, एक भाण थी, वा ब्याह दी, और माँ बाप मर रहे हैं। नू मान ले, छोरी मौज करेगी, जांदी ए चाबी उसे के हाथ में रहेगी। अच्छा, चलो ठीक सै, मैं तन्ने बता दूंगा, हैं? हाँ, बता दियो, तावळ करके ना। बाबू। कल शाम ने थम लेट आए अर मेरी आंख लाग गई। मन्ने थारे ते बात करनी किमे। बोल बेटा, के बात सै? वो मेरा ब्याह करा जब थमने नू नहीं कही थी, 6 महीने पाछे गुंजन का ब्याह कर देंगे, तो अगले ब्याह की कवे हैं और 6 महीने तो ऊपर हो लिए, तो तैयारी कर दां आपां गुंजन का ब्याह की। कही तो थी ब्याह की, और टाइम भी 6 महीने तो फालतू हो रहा है। तेरा देवर नौकरी नाकरी लाग गया, किमे काम की सलाह कर ली? ना बाबू, इबे नौकरी तो ना लाग गया। हाँ, बाकी फार्म भरे हैं, तैयारी करने लाग रहा है। अगले के रिश्ते आले चक्कर काटे हैं, क्यों? छोरा 50,000 रुपये कमावे महीने के। कोई बात ना बेटी, सोच के बताऊंगा तन्ने मैं। इसमें सोचना के है बाबू, ब्याह तो करना है, आज ना तो कल, कर दो फिर। और जात की बेटी जात में जागी, बामण तै शुभ मुहूर्त कढ़वा के ना अगला तै बता दो। ए दादी, डट जा इब। यो तड़के तड़के दिमाग ने खान लाग रही है। जा, चाय बना दे थोड़ी सी, हैं? चाय ने तो रहण दो, राबड़ी घोल रखी, आजा पी ल्यो। चल। झूठ साच की जाणन आळा त्रिलोकी भगवान। कोई मन्नै किमे बतावैगा, या बहू पीहर गई थी, इसके बाप नै के जवाब दिया है? बता दे, फूक दे मुंह इबे। नू बोले, सोच समझ के बतावांगे। और इसमें सोचणा के लाग रहा है? जी बात हुई थी। हाँ, बताऊंगी जी। मेरे बाबू नै मेरे तै नू बूझी थी, तेरा देवर नौकरी लाग गया के? मैं नाटगी, मैं कहा फार्म भरे हैं इब्बे तो। फेर मेरा बाबू नू बोल्या मेरे ताईं कि बेटा सोच के बताऊंगा। उसनै मेरे तै कही, वा मन्नै थारे तै कह दी। अरे नई बात कड़ै तै आगी? तेरे बाबू नू कही थी, बेटी, 12-6 महीने पाछै ब्याह कर दूंगा छोरी का। नौकरी का किते जिक्र आया कोनी था। एक बात सै भाई, जमा बेकार आदमी है, अपनी जबान पे कोनी। जिब तो छाती में हाथ मारै था, बोले मर्द की जबान है, इब कित गई इसकी जबान? मर्द कोनी वो, बस के कहूँ ला, बन गया मेरा सुसरा। बाबू, अड़ै बात करै किमे भी कोनी होवै। मेरे बाबू तै बात कर लो, किमे तो बात की राह घाट घलेगी। ठीक सै, मैं जाऊंगा। खामखा उसके भरोसे मेरा छोरा कुंवारा रह जा, मैं तो और किते बात करूंगा। मेरी बात सुनो, रिश्तेदारी जुड़ रही है अपनी, ठंडे दिमाग तै बात करोगे तो वो गलत आदमी कोनी, नाटै कोनी वो। तो जवाब भी कोनी दिया उसनै किमे? कोई ना, वो नू कहा करै, दाब बहुत भुंडी चीज हो है, के रख के प्रेशर आ रहा है अगले पर। तो म्हारा मुंह तो फूक दे। थम बड़े हो, चले जियो। जब मैं जाऊंगा किमे छोटी बड़ी बात कही जागी, तो संगवाणी मुश्किल हो जाएगी। थम बराबर के हो। मैं बात करूंगा अगले तै। ठीक सै, थम चले जियो। चौधरी साहब, थारा यो अच्छा काम कोनी। कौन सा चौधरी साहब? अच्छा, मैं बताऊं, जब छोरा का रिश्ता करके गए थे, के जबान दे के गए थे? मैं के नाटू सूं, जुबान तो दे राखी थी, पर फिर थारा छोरा भी तो नौकरी ना लग गया। या नई बात कड़ै तै आई? उस टाइम तो आपनै नू कही थी, साल 6 महीने में छोरी की पढ़ाई पूरी हो जाएगी और मैं ब्याह कर दूंगा। देख चौधरी साहब, छोरी का बाप सूं, उसके भले के बारे में सोचूंगा। चलो बड्डा ठीक सै नौकरी लाग रहा है, पर छोटा तो के मना करता, क्यूकर छोरी नै पल्ले लगा दूं? जब थम रिश्ता करण आए, जब मन्नै स्पष्ट कही थी थारे तै, दोनों छोरयां का रिश्ता करूंगा। वो कहा करै नै, मर्द जबान का और घोड़ा लगाम का। थम तो खिचड़ी भी ना लिकड़े। चौधरी साहब, थारै छोरी दे राखी है, सारी बात तो सुणनी ही पड़ेगी, पर कम तै कम एक बात तो सोचो, अक आपकी छोरी गैल नू बण जाए, तो आप छोरी नै दे दो नू? हाँ, दे दूँ छोरी, एक छोरा तो नौकरी लाग रहा है। खामखा की बात ना करै रे चौधरी साहब, काल नै दोनों भाई न्यारे न्यारे हो गए, तो मेरी छोरी भूखी नहीं मर जाएगी? कुण कमा खुआवैगा? सात पीढ़ी की नीम ना धरै, ताजा में देख के सै, अर तेरी बात ऊपर कर दी, ना लाग्या छोरा, मेरे किल्ले रहे, उसमें कमाई खुआ देगा छोरा। किल्ल्यां में घर के दाणे हो जां, वे बहुत सै चौधरी साहब, पर थारला काम कोनी टिब्बे आळा, नहर के नीचे है। ओ जब ठीक सै, क्यों छो मारे सो? बता दूंगा सोच के। बस, या बात पा री है, सोचूंगा, सोचूंगा। छोरी तै भी वोए जवाब दे दिया। तो और के करूं? टाइम तो चाहिएगा ना। जबान तै फिरो हो, नाट जाओ, के रिश्ता कोनी करां। मेरा छोरा भी क्यों खुंड रख्या थमनै? वो सारे काम हो जाएंगे, डट जाओ इब्बे। बस, सीळे थामे लगा जा है, और फिर 2-3 महीने बाद टप जा है। चौधरी साहब, मन्नै जवाब चाहिए आज। के जवाब दूं? कहण तो लाग रहा, थोड़ा टाइम और दे दो, 2-4 दिन पाछै बता दूंगा। यो आखिरी टाइम है तो। यो तेरा बैग पकड़ और चाल दी बना तै। कड़े जाऊंगी मैं, क्यों बावळे हो रहे तुम? थारे घर नै जा। अरे म्हारे घर नै क्यों जाऊं, ब्याह तो आड़ै राखी हूं मैं। आड़ै कोनी रहवै तू, जड़ै गुंजन का रिश्ता करया है ना, उड़ै जागी, मैं भी कोनी राखूं। जिस तरह तेरा बाप फिर गया ना, नुए मैं बदल गया। तन्नै तलाक दूंगा, तलाक। तुम बावळे हो लिए के? मेरे पेट में बाळक सै थारा, तलाक की छोटी मोटी बात सै? तुम मेरी जिंदगी नू बर्बाद क्यूकर कर सको? अर मेरा के कसूर है इसमें? मैं तो आड़ै ब्याही आई हूँ ना, मेरा तो घर बार यो ही होगा। ये थोबड़ा नू ना कर, दिखै है वो? तेरे बाप नै जबान दी थी, अक इसका ब्याह कर दूंगा, तो इसकी जिंदगी खराब कोनी हुई, तो नुए तेरी जिंदगी खराब होगी। कर दे गेली करे, और पापू नै तै के डरै। भाई, कित्ते कोन जा भाभी। के बात रै? आड़े रहोगी। बाप की गलती मैं थोड़ी ना भुगतूंगी। भाभी की गलती थोड़ी है, इसके बाप की गलती है। जुबान वो दे के गया था, भाभी नै कोन दी। ठीक सै। बड़ी बात कर दी तन्नै तो। बड़ी बात के कर दी? कित जागी ब्याह? सात फेरे लेके तेरे गेल आ री है। पहलवान, तन्नै एक बात का कोन बेरा, जिब नाली में तै पाणी जांदा हो ना, अर बंधा गेर दे, तो वो पाणी अपणा खेत कानी हो लिया करै। इसनै भेजांगे ना, अर आडी लाठी गेरांगे, जिद्दे वो मानैगा। और तै के सोचै है, मैं इसनै भेजूँ हूँ, आडी लाठी गेरूँ हूँ स्याणी। बस तू मेरे कान्ही तै चली जा बस। तो तै न्यू कह दिए अगले, मेरी बात सुण, अगले नै न्यू कह दिए अक मन्नै लेके कोन जा, बाकी मैं जाणूँ अर मेरा काम जाणै। भाई, तू भाभी नै भेज के ना बड़ी गलती करै है। क्यूँ जबरदस्ती करण लाग रह्या है? अगले जद करके राजी नी रिश्ता। भाई, तेरी बात सौ की सौ है, लेकिन इब रिश्ता करया है, अर रिश्ता का आज इस तरह मान ले वो भैंस लेणी आओ है, उसका जमा चूड़ी बरगा सांग हो है। इसकी दाब गेरांगे, अर के बेरा मान ज्या, पर मैं तो तेरा घर बसवाणा चाहूँ हूँ। और या मन्नै भुंडी लागै है के? पागल है। अर स्याणी, यो आपां बाउंडर करण लाग रहे हाँ। के बेरा बात बणे जा, मेरे कहण तै चली जा, मैं हाथ जोड़ूँ। जा। Our new कह दिए, मैं तो काढ दी, मन्नै राखां कोनी। मैं फोन पर बात कर लूँगा सारी, टेंशन ना ले तेरे तै। भाई, एक बार फेर सोच समझ कर ले। ए तेरी लाडले, क्यों भड़क ले रहा है? ठीक। ये डाढी रखण लग रहा, लेकिन दिमाग कोन लांदा, मैं तेरे खातर मरूँ सूं, पागल है। चिंता करण की कोई जरूरत कोन्या। जो बात होई सै ना बेटा, वा बता मन्नै, के कहा अगले? तमने के सोचा, तम किमे भी करोगे, अगलां नै बेरा कोन पाटेगा? रिश्ता कर दिया गुंजन का। ये जब के गलत करया सै? तू ये बता, तेरा देवर किमे करता था हाथ ना, तो बेटा हम तो अपणी छोरी की खुशी देखांगे ना। तो मन्नै किस चीज की सजा मिल रही है? अगला मन्नै क्यों तलाक देवै है? मेरा के कसूर सै बाबू? ये कुछ ना है, न्यूए बैंडा सै अभी। तू रिश्ता तोड़ दे ना बाबू, मेरे देवर की गेल्या ब्याह कर दे गुंजन का, मेरा घर भी बसा रह जाएगा। तू बावली हो रही के? रिश्ता किस तरह तोड़ दूं? अरे ब्याह टेक दिया मन्नै तै। दो दिन पाछै ब्याह रहा बेबे, के जबान देवांगे अगल्यां नै? अर के अगल्यां की इज्जत रह जाएगी? बाबू, अगला तलाक देवै मन्नै, और उसके बालक की माँ बनण वाली हूँ मैं। तू खुद ए बता, अरे एक बेटी के चक्कर में दूसरी बेटी की जिंदगी बर्बाद करेगा। एक कुछ ना, डोंडरे करै सै, तलाक के बात तो हो जाएगी। तू एक बार ब्याह निमटण दे बेटा, इतने घर ना आराम तै रह। देख, फिर मैं अपने आप समझा दूंगा, सारे काम बढ़िया हो जाएंगे। ना बाबू, आपकी बात तै यो एहसास होवै है कि बेटी बराबर कोनी रही। अर मन्नै उस घर में के दुख सै, मैं भी तो खुश हूँ। बेबे, उनका के लियो काम हो रहा, थोथा चणा बाजै घणा। ठीक सै, बोलण बोलण के हैं, किमे करण के कोनी होए। अर तू घणी भड़क ना लेवै। जब बाबू नै कह दी, यो ब्याह निमटण दे, फिर हम आप बात कर लेंगे। पाछै के बात कर लोगे? अरे ब्याह करण तै पहली कोन दिखी के? जद ही सोच समझ के रिश्ता कर दे, या आटी ना आंदी। जिसका गेली ब्याह करांगे ना, महीना के 50,000 रुपये कमावै है, अर तेरा देवर नीटू 500 रुपये भी कोनी कमांदा। छोरी की जिंदगी बर्बाद कोनी करनी बेबे। बाबू, ये सब तो भाग वाली बात होया करै। हो सके मेरा देवर भी ब्याह पीछे नौकरी मिल जाए उसनै, इसका पग फिर बढ़िया हो जाए। हाँ, और वो के नौकरी है, कह दी तन्नै। अरे वो 50,000 रुपये लेवै, किमे और कहानी होगी तो। अच्छा तै बुरा सोचो, बुरा तै अच्छा भी तो सोचना चाहिए। कुछ ना बोल रहा, तेरे मन का बहम बोल रहा बेटा। जो होण लाग रहा ना, उन्नै होण दे चुपचाप। अर तू अपणा घर ना आराम कर बस। अरे बेबे, वो तन्नै डरा रहे हैं, यो ड्रामा है, थोड़ी बार दिखावेंगे, पाछै उसे के उसे। अरे या बेबे ब्याही थ्याई, सारी उम्र इससे धेली पर रहगी। फिर बाबू जिंदगी भर पछताओगा कि मैं अपनी कोना रहण दूं। बाबू, इसके लिए तो वो काम हो गया, बहम की दवाई कोनी, कितने समझावां इसती। जा, भीतर जा, आराम कर ले। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। कित गया? सैनी, जा रोटी खा ले। आप दारू भी खा रहे हो? अरे कंपनी में घणी भसड़ हो जा है, जा दो घूंट मार लिया करूँ। मन्नै आप तै कितनी बार कह रखी है, दारू ना पी के आया करो, समझ में कोनी आती के? अरे हो जाया करे इंसान पै गलती। कै बार होया करे गलती? बार बार। एक तो है ना स्त्री, वॉल्यूम नै घटा के बात कर। मैं तेरा धणी हूँ, नौकर कोनी, समझ गई? आदमी आले काम कोनी करता, अर ना आदमी कहलाण के लायक। मन्नै तेरे तै कई बार कह राखी है, आराम तै बात करेगी तो मैं आराम तै करूँगा, नहीं तो तन्नै बेरा है मेरा हिसाब किताब का। क्या करोगे? यो करूँगा, समझी? बता, और चाहिए पकवान? हैं? मेरे बाप नै कदे मेरै चार आंगली नहीं बढ़ाई, अर आपनै मेरै दाड़ दी थप्पड़ मार दिया। मन्नै तो न्यूए कही थी, दारू पीणा स्याणा गलत बात सै। बता, इसमें के बुरा कह दिया? वो घर था तेरे बाप का, अर यो है मेरा। महीने के 55,000 रुपये सैलरी लूँ हूँ। या कोठी देख, न्यूए कोनी खड़ी कर राखी। अर वो तो राजबीर का भला हो के तेरा रिश्ता बता दिया अर मन्नै तू ओट ली, नहीं तो तन्नै कोई भिखारी भी कोनी ओटता, समझ गई? अर जै आगे तै जबान लड़ाई तो सोच लिए, गर्दन नहीं पाओगी, समझ गई? रोटी घाल के जा। चाल है। आड़ै क्यां तै ल्याए उसनै? ले जाओ। ओ बेटा, किसी बात करण लाग रहा है? छोरी अपणे बाप के घर नै थोड़ी खटाया करै। ब्याह दी, थ्या दी, थारी जिम्मेदारी है, तम संभालोगे। ना, थमनै के कही थी? अक छोटली नै आड़ै ब्याहूंगा, तो थमनै और किते ब्याह दी वा, उस्से घाल दो इसनै। फिर ब्याह दूं ए, मैं के नाटूं था, पर तू खुद देख, तेरा भाई नौकरी तै ना लाग रहा। फिर नौकरी कोनी लाग रहा? रुक जा भाई, फिर हम जज्जम में क्यों राखे? बात बात पर घुमाई जांदे, बतावांगे, बतावांगे, यो बताया था हमने। बस टाइम तो न्यूए मांग्या था जी। खड़े हो तम आड़ै, चाप दे बने, क्यों दिमाग खराब कर रहे हो? सुणदी कोनी? तुम बावले हो लिए के, बापू को धक्का मार रहे? मेरे भाई की जिंदगी खराब करी है ना। बटेऊ मानूं हूँ मैं, अक मन्नै तम जज्जे में राखे, पर कम तै कम न्यू तो बता दे, जब छोरा किमे काम धाम ना करता, तो छोरी की जिंदगी क्यूकर खराब कर दूं मैं? अरे तन्नै जिंदगी अपणे भाई की दिखै है बस, मेरी छोरी की ना दिखती। अरे 2 साल काट दिए मन्नै, और कितना टाइम दूं? बस किम्मे कहो, जबान तै फिर गे थम। तो मेरी जबान का मेरी छोरी तै के लेणा देणा? मौसा, आप टेंशन ना ल्यो, भाभी आड़ै रहगी, कित्ते कोन जा। नीटू, तैं किसी बात करै है? मैं किसी कोन करदा भाई, सही बात करूँ हूँ। अर मन्नै किमे मानना है ना, तो भाभी आड़ै रहोगी। भाभी, भीतर नै चालो आप। सही कहा है, बहू के पेट में अपना वंश पड़ा है। यो तो बेशरम हो ही लिया, आप ही क्यों बेहुदे हो इसके गेल गेल? बैठ जाओ। बुरा मत मान यार बेटा, गलती तो हो रही, मानूं हूँ, पर इब चारा भी के सै, न्यू बता। ठीक सै जी। बैठ जाओ, एक काम करूँ हूँ, मैं इनका सोमबीर का चाह बनवा ल्याऊँ माड़ी। बनवा ल्या, और कोई बालक हो तो होक्का भरवा दिए। ठीक सै। गुंजन, ए गुंजन। आ पड़े अचानक। क्यां ती रोण लाग रही सै? तेरा बाबू जीवै है बेटा इब्बे? के बात? अड़ै कोई मर गया? न्यू रोण लाग रही। एक तो ढंग तै बोल। Our new बता, छोरी कै हाथ क्यूकर लगा दिया तन्नै? हाथ किसनै ला दिया? इसतै न्यू पूछो, गलती पै गलती करै तो मैं इसनै प्रसाद दूंगा? या गलती करै सै? ना बाबू, मेरी कोई भी गलती कोनी। मन्नै तो सिर्फ न्यूए कही थी, आप दारू क्यों पी के आए हो? और इसे बात पर बाबू इसने मेरै थप्पड़ मारया। फिर दारू के मैं तेरे पीसे की लेऊँ हूँ, अपने पीसे की पीऊँ हूँ। के बात है? छोरी सुन्नी मान ली, आगे पाछे कोई कोना इसके। आराम तै, मेरे घर में खड़े हो, समझ गए? आकड़ै, आकड़ै, हैं? आकड़न वाली कौन सी बात है इसमें? जी काट दूंगा ससुरे का, जो छोरी का फेरा लगा दिया तै। के मान गया तू, हैं? बाबू किमे ना कहवै इसका, चुपचाप बैठ जागा हाथ जोड़ के। जै इतना है वो आओ ना पक्ष, इसने ले जाओ। हाँ तो ले जाऊंगा अपनी ने, ले जाऊंगा अपनी ने। तो ले जा, मन्ने भी कोन राख। मैं न्यू कहूँ, फालतू मत ना बोल रहा है। पहले एक पां तै लंगड़ा सै, ससुरे की दूसरी की और तोड़ दूंगा। पड़ा पड़ा मेरे खाट में हग्गे जाइए। बाबू, रहण दो, ये इसे रोवेंगे और मैं अपना घर नहीं उजाड़ सकती। दिखा है, इबी भी तेरी मेरे लाग रही। हरामजादे, जब मेरा छोरा होता ना, ते घेटी में गूठा दे के मार देता तने। देखो, चाहे मन्ने कितनी ए कह लो, दो पैग तो मैं मारूंगा। और जै रोका टोकी करेगी, तो पिटेगी। मारेगा? हाँ। नहीं मानने। तू मान नहीं, मैं के करूं? बाबू! हैं? बाबू, लाग। हैं? हैं? तू मान गया के? बाबू! मान गया के? लाग जा। हैं? अरे जी निकाल दूंगा। हैं? बाबू! योगी। कर। के ता आदमी बन जा। ना मन्ने सुधारणा आवै सै आच्छी ढाला। ठीक सै बाबू, गलती होगी। और आगे तै जो छोरी का हाथ लगा दिया ना, हाथां ने काट दूंगा। अरे मन्ने ये बता, पीऊंगा दारू? पीऊंगा के? ना, कोन पीऊँ दारू। पाणी भी पीणा होगा ना, तो इस तै पूछ के पीऊँगा। देख, तू म्हारा बटेऊ सै, जे ढंग तै रहोगा, तो तेरा मान सम्मान करांगे, माथे में टिक्का लगावांगे, अर जे आडे काम करेगा, तो पिट्टे तै गाए, गाम का गाम तमाशा देखेगा, ये अच्छी बात कोन्या। किते लागी तो नहीं तेरे? बेटा, हल्दी वाला दूध प्या दे इसने। हैं? चोट तो लागी पाओगी। भारे हाथ सै मेरा थोड़ा। आ जा। बाबू, इतने नहीं मारने चाहिए थे। मेरी जान मैं बिना भोग लगाए सो गया। दीवान की बेटी रे भाण मदन की बिसिया गेल्यां ब्याह हो गया। के करो स्याणा? अरे कि मैं निशानी काटूंगा, के हो गया? पाछे काट लिया तो, रोटी बन गई, गरम गरम खा लेंदे। स्याणी, मन्ने तेरे घरे घणा गलत करया। तेरा बाप खड़्या था और उसकी बेइज्जती कर दी, और तू देख कितना ध्यान रखे मेरा। कोई बात ना, उन बातां पे माटी गेरो। मैं थारे तै कह थोड़ी ना रही हूँ किमे, रोटी खा लो चाल के। किसे ने सही कही है, शील सभा की नारी हो तो सुत्या भाग जाग जा। वास्तव में तू घणी ठंडी है रही। मन्ने तेरे तै कही, तू उड़ै चली जा, तू मेरे कहण तै गई। कद्दे भी तू इतना है तो गुस्सा कोन तेरे में। घर बसाणा है जी, उजाड़ना थोड़ी ना है। और जब मैं छोटी छोटी बातां पर नाराज हो जाऊंगी, तो घर में रोज जूत बाजेंगे। तू तो घणी ठंडी है रही, बताऊं कितनी? बर्फ की सिल्ली। नू बाठे मारण लाग रहे, फिर भी कोनी फूटदी। घणी बड़ाई हो ली, रोटी खा लो, आ जाओ। तो स्याणी पाछे काटोगे? पाछे मैं मिलकर कटवा दूँ। मेरी बात सुन। नूण ए घी धर दे आज, कसूता खाणा जी करे। आ जाओ तो। ये तू नू बता, गाड़ी ले रहा हूँ, जहाज तो ले ना रहा। अरे साफ सफाई ना करूँ के इसकी? तेरे तो कसूता तकाजा लाग रहा सै भाई। अरे भात में तो जाणा होगा, मन्ने बेरा सारा दिन घुलेगा। ओ भाई, धो लियो गाड़ी ने, फिर आ जाएगा। ठीक सै। बाबू। हाँ। गुंजन का फोन आया था। के हो गया? ओ बटेऊ। फिर पी ली सुसरे ने। पाछली बार झांगड़ के तो आया था, पर कसर रह गई होगी क्या चीज की। इबकी बढ़िया बकल तार के आऊंगा। वो मानना कोनी इतने। बाबू पी कोनी, बटेऊ का एक्सीडेंट हो गया। के? न्यू किस तरह होया रे? बाबू, ट्रक आला भगा गया। पी रहा होगा। बेरा सौ की सौ पी रहा होगा। सवेरे सवेरे कौन पी रहा था? ये ट्रक वाली निंदा में चल रहे हैं। ठीक सै। फिर घणी चोट फेट तो ना लाग रही उसके? बाबू, बेबे तो रोवै थी, our new कह थी भाई, घणा सीरियस है, बोल्या ए कोनी ना सोधी। इब देखो, अस्पताल में जाके बेरा पटेगा। यो तो चाला ही पाट गया बेटा। यो राम भी मेरी छोरी के पाछे बेरा ना क्यों लाग रहा सै? बाबू, सोचण का टाइम कोनी, तगाजा करके चाल है। अरे, मन्ने तो गाड़ी की बुकिंग कर रखी थी, भात में जाणा सै रमेश के। तन्ने भात की पड़ रही है, तेरे घर में क्या हालात चल रही हैं? बटेऊ मरण नै हो रहा है, तू रुपयां के चक्करां में बुकिंग ढूंढदा हांडै है। नाट जा। डट जा। हेलो। हाँ ताऊ। रमेश बेटा, मेरे तै तो ना आया जा। क्यां तै, के हो गया? इब तो न्यू कह था, मैं गाड़ी धोण ला रहा हूँ। अरे, छोरी का फोन आया सै, उड़ै बटेऊ का एक्सीडेंट हो रहा है। अरे, तू चिंता मत ना करे, मैं जंगालू तै कहूँ हूँ, वो ले आवेगा। ताऊ, तावळा कर, मन्ने नहीं बेरा, इब्बे गाड़ी चाहिएगी। ठीक सै बेटा, भेज दूंगा मैं। ठीक सै। चल। चल। एक मिनट जी। अरे जंगालू, खाली है के? इब गाड़ी लेकर रमेश के चल्या जा, वो भात भूत में जांगे, मन्ने किते जाणा पड़ गया भाई। ठीक सै। अच्छा, अर भाड़े तोड़े की चिंता मत ना करिए, मैं अपने आप दवा दूंगा। वो मेरा बाबू का फोन आया था। के कह था? थमने तो बेरा ही है, डिम्पल जी एक्सपायर हो लिए। हाँ, वो तो बेरा ही है, इलाज के। तो बाबू न्यू कह था, भाई बात कर लियो, गुंजन ने अपणा नीटू के ब्याह देंगे। ठीक सै, तै भी सही है। ये विधवा होगी, दूसरे की झूठ सै, उसने मेरा भाई के ल्याऊं। तेरे बाप ने कह दिए, हम कोन्या ल्यावां, म्हारी ओड़ तै चीज चुराए खड़ के उसने गोली मार दे। पवन, के बोलण लग रहा है? तो ठीक कहूँ हूँ। रिश्तेदारी मुसीबत आ रही है और अपना फर्ज बना उनका साथ देना। फिर साथ उन्ने तो कोन्या दिया। तो अपना नीटू भी तो ब्याह ना गया, इसका भी घर बस जाएगा भाई। और गुंजन की जिंदगी संवर जाएगी। भाई, ये तो कर्म के लेख होया करें। एक बात सोच, काल नै अपणी भाण गेल या बात बण ज्या, तो के आपां दूसरी जगह ब्याहवां कोन्या अपणी भाण नै? अर भाई, मुसीबत में आपां काम नहीं आवांगे, तो दूसरा कौन आओगा? पवन, सही कह, यो हंसे ना। बंदड़े की लाल पड़े सै तो बराती के करेंगे? अगला खुद तैयार हो रहा है। अरे किते न किते और गेड़ा में दिवा ल्याऊंगा तन्ने, क्यों टेंशन ले रहा है इतनी? भाई, लाल कोनी पड़दी मेरी, जी मन्ने सारी उम्र कुंवारा राख दे। बात होया करे मुसीबत की, उन पर मुसीबत आ रही है। अरे यो सहारा बनना चाहो है, दिक्कत के है इसमें? मन्ने न्यू लागे है, यो दादा है क्या? जन्म लेके भाई कोनी, कितनी बड़ी बड़ी बात करे है। ओ भाई, तन्ने एक बात बताऊं, तेरा टेम सिर ब्याह हो गया, सुथरी नौकरी मिल गई, नहीं तन्ने बेरा पड़ जा रे। तो इब करणा के है, मैं के मैं नाटू सूं? करणा या है, गुंजन ने इसके ब्याह के ल्यावांगे, दिव्या ठीक कह है। तो इतनी आराम तै क्यों बोल रहा है? मेरे तो कानां में भी कोनी आई, तेरा बाप तेरा फोन कर दे, अक तड़कै आ जावांगे, ठीक सै? अक इब्बे चालां? ओ भाई, इन्हें कपड़े कुपड़े धुवा ल्या। कपड़े भाई, न्यू कर। हाजड़ी कर पट मिल के रखत सीमांगे। वो मैं ले पैंट उस सन, वो पहर ले। चल, गाल सेट दे। किसी की मजबूरी का मजाक नहीं बनाया करे। मजबूरी तो के बाबू ने भी तो स्वाद लिए है पूरे। बतावांगे, बतावांगे, जज्बा पर राखी गए। ये बीत के रही उन पे, वा बात तो देख ले। मन्ने रोकिए ना, उन्हें सुनाऊंगा पक्की। सुना दिए भाई। चौधरी साहब, थारा एहसान मैं क्यूकर भूलूंगा? मैं इतना गलत था, फिर भी तम मेरा साथ देण लाग रहे सो, मेरी बेटी ने अपनाण लाग रहे। बस जी, न्यू कहा करें, शुभ काम में इस तरां बात नहीं बोल्या करें। इनका संजोग था, सुथरा काम होण लाग रहा है। अर ये सब भगवान की मर्जी हो है। के बेरा इसे का पल्ला पकड़ रही थी या। मौसा, जो कुछ होया है ना, उसमें म्हारी गलती थी। जब मेरा बाप जबान तै नहीं फिरे ना, आज यो काम कोनी होना था। अर ना ये दिन देखने पड़े रहे। या रिश्तेदारी में भी कोई अड़चन कोनी आवे रे। जिस तरह पहली बन रही थी, न्यूए बनी रहे रे। पर हम भी हाथ जोड़ के माफी मांगां मौसा। भाई, ये बात दोहराए इब किमे ना मिले। वो माला दो जी। लो। अरे एक बात तो बताओ, इनके फेरे हो लिए तो माला कोई आंट तो नहीं है? ना, माला किमे आंट कोन्या। हो जाया करें के? हाँ, माला चुन्नी एक के बात हो है। ये ब्याह अपने घर की है जी। आशीर्वाद। जींदा रह बेटा। ठीक सै जी, मौसम खराब होण लाग रहा है, चालण की तैयारी करां। ठीक सै जी। ना, नू कोन जावां, रोटी खावांगे, भूखे मरदे भेजोगे? संदीप, जा बेटा, खाण पीण का इंतजाम कर ले। बोलो खाटू नरेश की जय हो। बोलो कृष्ण भगवान की जय हो। बता भाई। भाई, नू कहा करैं, पुराणे कुल तै एक रीत चली आया करै, बोला, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन ना जाई। इंसान नै हमेशा अपनी जबान पर रहना चाहिए भाई। देखो, अमीरी गरीबी, ये तो भाई एक सिक्के के दो पहलू हैं। किसे पर थोड़ा पीसा हो जाए, किसे पर ज्यादा हो जाए, लेकिन जो सुख तै रोटी दे है ना, वो इंसान सब तै बढ़िया हो है। जिस तरह भगवान राम नै अपने पिता के वचनां का पालन करते हुए वनवास गए थे, उसी प्रकार भाई यो कुंडू अपनी जबान तै फिर गया। इसनै बहुत गलत करया। शायद वो भगवान ऊपरला देखण लाग रहा था, उसनै गलत काम इसकी बेटी गेल कर दिया। तो इसा क्यों करण लाग रहे? हाँ भाई, जबान की बहुत बड़ी वैल्यू हो है और उसे के ऊपर इंसान नै डटा रहना चाहिए। टोटा नफा तो आनी जानी चीज है भाई। कोई भी अगर आपां किसे नै ब्याह के ल्यावां है ना, तो उसनै भूखी तो मरण कोन द्यां, दो रोटी तो खुआवांगे यार। आगे का पग फेर किसा हो, किसनै बेरा पाट्टै है। बाकी वीडियो भाई, पवन भाई बतावेंगे। एक बात और रहगी भाई, जिस तरह मान ले आपां नू सोचां यार भाई, 100 साल की नीम धर दे छोरी की, भाई जिसनै किसकी किस्मत में लिखा होगा ना, उसनै वो ही मिलेगा। और या सत्य घटना थी। म्हारे तै अगले नै फोन करके बताई थी कि मेरे नू नू बण गी। इस वीडियो नै तम उनती पुहचा दियो, अगले देखें समझ जाएंगे, तो वो भी शर्मिंदगी महसूस करेंगे। और किसी का अगर वो करता होगा, तो वो नू सोचेंगे, भाई, या वीडियो म्हारी कदे फेर बण के आ जा, प्लेटफार्म आजकल यो चल रहा है, तो आगे बणे भी नहीं गा, यो अपराध रुक जाएगा। थमनै वीडियो किसी लागी, थम कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।